अबे साले, तैं इहाँ काबर बइठे बे? मैं जेन टूरी करा प्यार करत रहेंव ना, हाँ? छोड़ के चल दिस मोला। मैं आत्महत्या करहूँ आज। अइसे मत बोल ना भाई। नहीं। अरे वो टूरी चक्कर में मरबे तैं, जेन तोला छोड़ के चले गे। अरे मरे से पहिली ये सोच, तोर दाई ददा मन काय सोचही, ओमन तोर से कतना मया करथे। मैं जेन टूरी करा प्यार करत रहेंव ना, हाँ? छोड़ के चल दिस मोला। उही टूरी जेन तोला भैया भैया कहाय? वो सब्बो ल भैया कहाय बे। वो बात तो हे, फेर का होइस हे? वो गुपचुप वाले भैया करा भाग गे। सही में रे? ठीक हे, होथे। माँ कसम, मोर कोई प्यार नइ करे, मैं आत्महत्या करहूँ आज। बिल्कुल एक नंबर सोच सोचे हस तैं। अइसने आदमी ला मर जाना चाहिए बे। सोच, तोर गर्लफ्रेंड तोला छोड़ के चले गे, वो भी कोन से गुपचुप वाले भैया करा भागे। उहू ला भैया कहत रहिस हे, तोर संग तो भाग सकत रहिस ना। हैं? एक काम कर, सुन, ये ब्रिज दिखत हे, ओ मेर जा, सीधा कूद दे। एक काम अउ करबे ना, जब कूदबे ना, तो बीच में हवा में ना दू बार अइसे उलान बाटी खाबे। काबर? वीडियो बनाहूँ भाई, वो वीडियो बना के टिकटॉक में डालहूँ, भयंकर ट्रेंडिंग चलथे, एक नंबर व्यू आथे ये सब चीज। साले, मैं मरहूँ का रे, तोला मजाक सूझे बे। काला पहनहूँ सोचत हँव भाई। करना का सोचना बे? अइसे कपड़ा पहन के जाना चाहत हँव कि वहाँ पार्टी में सब के सब टूरी मन मोला देखय। अइसे का? हाँ। अरे लाल वाले पहन ना बे, तो मस्त लगथे तोर ऊपर बे। एक काम कर, तैं ना, बम दिखथों बे मैं, हाँ। अरे सब ला छोड़, एक काम कर, ये मन ला हटा। तो डाइट लुगरा पहन ले, पूरा पार्टी वाला मन तुही ला देखही। ते रहन दे भाई, मैं तोर करा नइ पूछत हँव, अपन देख। एक फ्रेंड कमी ना होता है। भाई जाने? हाँ। पैसा चाहिए था यार। तो वापिस कब करबे भाई? 7 दिन के अंदर कर देहा। वो जेन दोस्त ल दे हँव वो 2000, राजेन ला 2000 दिए हँव, 1000 तोला दे हँव, 1000 रख दे हँव। 4 दिन में दूहूँ केहे, तब मैं तोला 7 दिन बोलत हँव। अबे पैसा चाहिए था मोला। अभी पुराना वाला पैसा तैं नइ चुकाएस ना मोर। कोन से पैसा बे? मैं तोर से कब ले हँव? भुला गेस ना? पहली बार तो तोर करा पैसा मांगत हँव। आज से 20 साल पहिली के बात हे, जब हमन नान नान स्कूल में पढ़न, तब बांटी खेले बर तैं मोर से पैसा मांगे रहेस, वो आज तक नइ देस तैं। 1 रुपया ले याद रखथस, चल तो हूँ, माँ कसम। रखूँ भाई। चल ठीक हे ना, अभी ये वाला दे, ओकर बाद दूनों मिला के एक साथ दे देहूँ। दे देबे ना? हाँ। अच्छा, तो कतना कम पड़त हे? 8000 के मोबाइल हे। हाँ, तो कतना मतलब? 7990 रुपया कम पड़त हे। वापिस कब करबे पैसा ला? अबे का वापिस कर, मतलब दे देहूँ ना, भरोसा हे ना तोला मोर ऊपर? नहीं। नहीं तो 7-8 दिन में दे देहूँ। 7-8 दिन में ना? हाँ। मैं मोबाइल में अभी पूरा रिकॉर्ड करे हँव तोर बात ला। नइ देबे तो पूरा गांव भर में बांटहूँ मैं। एक फ्रेंड कमी ना होता है। अबे, वो बाबू, बाबू फोन आ, शांत रहो। हाँ बाबू, नहीं, ये एती हे, नहर पार कोती आ रहे हँव। हाँ, हाँ, 10-15 मिनट में आहूँ घर। हाँ बाबू, एती नहर पार कोती आ रहे हँव। अरे राजेन, वो गांजा वाला पाइप कोन रखे रे? अरे, ये तो एकरे करा रहिस। चुप हो भाई, माँ कसम। हाँ, ठीक हे, ठीक हे। हाँ बाबू। अबे डिस्पोजल, पानी ज्यादा मिला ना बे। बाबू, नहीं, नहीं, मैं नहीं, ये नहीं बाबू, ये अरे मिला ना भाई। ए, अरे जाता। जय, तोर बर कत्ता एमएल के बनावन? 30 एमएल चलही ना। हर एक फ्रेंड कमीना होता है, बोले तो हर एक फ्रेंड कमीना। गर्मी बिकट बाढ़ गे नहीं। हाँ। अबे तो बहुत अबे अकेले पीते रहेगा, दे ना भाई। अरे लइका मन नइ पिये ना रे। अबे दे ना यार। हाँ, चल ले। मारता हूँ का, याद रखबे। मत पिए कर रे बीड़ी, नुकसान करथे। बहुत हानिकारक हे स्वास्थ्य बर, समझ गे? अब तैं अपन बाप ला सिखाबे बे। सोच, तोर बाबू कोनो दिन तोला अइसे देख लिही, तो ओकर दिल में काय गुजरही, काय किही तोला? तो ओकर सामने थोड़ी पियत हँव। अरे बाबूजी प्रणाम। माँ कसम, ये पी ले, जो मैं नहीं पीऊँगा, मैं नहीं पीऊँगा। पैसे दे रहे हैं। ओ माय गॉड। करे हे। माधव ला विष्णु च मारे हे। विष्णु कहाँ रहता है? आज माधव के हत्यारा विष्णु ला रंगे हाथ पकड़ना हे। अब का होही शंकर भैया? मैं बर्बाद हो गया हूँ मंगलू। तो संगवारी हो, अभी आप मन जेन बर्बाद मूवी के ट्रेलर देखे हो, शॉर्ट मूवी हरे, हमर सीजी मास्टर बिट्टू भाई ह बनाए हे, बहुत मेहनत करे, बहुत सुंदर बनाए हे। एक बार आप मन जरूर देखहू, डिस्क्रिप्शन में ओकर लिंक दे हे, ध्यान से देखहू। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस कमेंट करके बताहू, कौन से सीन पसंद आइस ओला लिखे बर झन भुलाहू, अउ पसंद आए होही त लाइक करहू, शेयर करहू अउ सब्सक्राइब करे बगैर झन जाहू। चैनल ला यहाँ से सब्सक्राइब कर दो। तो एकरे साथ जय जोहार, जय छत्तीसगढ़।